रायगढ़ जिला के पुसौर क्षेत्र के ग्राम पांचपारा में विश्व शांति अलेख महिमा ब्रह्म यज्ञ के आयोजन घलो किया गिस हे, जहां 3 दिवसीय आयोजन में विश्व शांति महायज्ञ के आयोजन में अमृत बाबा के सानिध्य में छत्तीसगढ़ सहित उड़ीसा के जोरंधा धाम आश्रम के संत समाज महात्मा मन के अगुवाई हर घलो होइस हे, जहां गांव में विश्व शांति ब्रह्म यज्ञ के आयोजन में गृह बाधा कलेश के निवारण खातिर म अउ अपन अपन मनोकामना पूर्ण सहित सुखमय वातावरण के खातिर में भजन कीर्तन, हवन पूजन, कथा वाचन कर पूर्णाहुति घलो किया गिस हे, जहां भारी तादाद में पांचपारा सहित आसपास क्षेत्र के ग्रामीण मन विश्व शांति अलेख महिमा ब्रह्म यज्ञ के आयोजन में घलो शामिल होकर के अपन अपन मनोकामना के गुहार ल घलो लगाइन हे। जहां आप मन ल बताना उचित हावय कि अमृत बाबा के सानिध्य में रायगढ़ जिला सहित जांजगीर, सारंगढ़, बिलाईगढ़, महासमुंद, उड़ीसा क्षेत्र सहित अन्य जगह में अलेख महिमा विश्व शांति यज्ञ ल हवन पूजन ल नियमित चलितमान हावय। शांति अखंड ब्रह्म यज्ञ का आयोजन रखे थे। 2 दिवसीय विश्व शांति अखंड ब्रह्म यज्ञ के आयोजन आज तीसरा दिन में पूर्ण होकर शांति की स्थिति में पहुँचे हुए हैं। यहाँ पर बहुत दूर प्रदेश ढेंकानाल जोरंदा गादी से तीन बलकलधारी बाबा यज्ञ के लिए आगमन किए थे और छत्तीसगढ़ क्षेत्र से दो बलकलधारी अमृत बाबा और देवानंद बाबा करके यहाँ पांच बलकलधारी बाबा के द्वारा यज्ञ का अनुष्ठान किया गया। और यहाँ के समस्त यज्ञ प्रेमी और सत्संग प्रेमी, ईश्वर प्रेमी माताओं बहनों का सबका अखंड सत्संग का आयोजन रखा गया था, जिसमें कपिलेंद्र बाबा बहुत ही विस्तार रूप से जीव के कल्याण के बारे में और जीव संसार में कैसा आया और कैसे करने से जीव का अपने आप का स्वरूप का बोध होगा और परम ब्रह्म की भक्ति कैसे करने से वह अपना जीवन को धन्य कर सकता है, इस विषय में विस्तार रूप से परिचर्चा किए। बहुत असंख्य माताएं बहनों का आगमन हुआ था, सत्संग में बैठे हुए थे। लगभग 1-1.5-2 घंटा के अंदर सत्संग चली। तत्पश्चात अखंड भिक्षा भंडारा का आयोजन रखा गया था, जिसमें लगभग लगभग 100 ग्रामवासी यहाँ आकर भिक्षा पान किए, महाप्रसाद के रूप में सब भोजन प्राप्त किए। और आज लगभग 12 बजे के अंदर यज्ञ पूर्ण करके शांति करने का आयोजन रखा गया है। और यहाँ संतों की दर्शन से हर व्यक्ति बहुत आनंदित हैं और सत्संगति की महिमा।